अर सब के बेरा होते हुए भी मैं चुप रहण लाग रहा हूँ ना, मेरी चुप्पी ने न्यू मत मानना कि इसने क्याहें का बेरा कोन्या, तेरा भी सारा बेरा है। आगी समझ में? जो तू सोचे है ना मेरे बारे में, मेरे माँ बाप के बारे में, सारी बातां का बेरा सै। ये रंग दिखा के ते तू कांड कर जे है। बेरा था मन्ने यो दिन आओगा, पर आण ना दूं मैं, इतनी भोली ना सूं। इसकी मन की पूरी कोन्या हुई ना, ले आई है तीसरी। तीसरी आओ चाहे चौथी आओ, अरे ना, जो इस घर में बड़ना चाहिए आगे। मैं इतनी भोली ना हूँ, कोई भी हक मार जाएगा। थारा हक सारा हो लिया। हो लिया। किधर रह लिए झुपड़िया में? क्या तो रह लिए? छोरी का आधा, उसका सारा ना। और हाँ, हाँ। ठीक है। कोर्ट के कागज बोलेंगे, समझ गई? झूठी सै, बेरा ना कौन सा वकील, मैं उल्टी बोल दूंगी बस, चुप। बोली जा, मेरे क्या फर्क पड़ा है? चा चू बनाई है के मैं? आगे के? हाँ। कड़ै बड़ो रसोई में। मैं कहा, चाय बना के टेक दिया कर तू। टेक दिया करूँ। ये ब्लैक बासी वाले पापड़ी आ लिया यार उसका। अच्छा। बना के पी ली मन्ने तो। एकली ए पीगी? तू न्यू बता। हाँ। तू कुड़ाण गया था, हैं? यो टेम सै? अरे गया तो था, इस घर में जी तो ना लगता मेरा। मैं थोड़ी बार नरेंद्र धोरे बैठा था। तू तो अपने जाके गाम में बैठा हो साधमिया धोरे, मैं कड़े चली जा, मन्ने भी फिर अपना घरां भेज दे। किसी बात करे सै तू? सही करूँ हूँ बात, गलत के करूँ हूँ, न्यू बता। चल पहले तो न्यू थे माँ बाबू रहे, उनके सहारे मेरा जी लगा रहंदा। इब घर में तू भी कोना टिकता, तू भी ले हर बाहर चला जा, पहलड़ी बात थोड़ी रह रही है। फिर काम धंधे पर तो जाना ही पड़ेगा। मैं तेरा जी लाण खातर घर में क्यूकर बैठूं, खाण ने कित्ता होगा स्याणी? खा लिया, को दिन तो रह सको हो, इब के काम पर जाओ हो, गाम में जाओ हो टकणे बिड़ाण ने। यार मैं को बालक थोड़ी ना सूं, गाम में टकणे बिड़ाण ने जाऊंगा। मेरी गलती होगी, गलती तो मेरी हाथ टोक दी है। पहले तो माँ थी तमने संभालने वाली, लागे सै इब करोगे बारह बाट इस घर के तम। अपनी मर्जी चला के, लुगाई की सुननी भी होया करो थोड़ी बहुत। तो सारी तो सुनन लाग रहा हूँ, और इसते फालतू के सुनाओगी तू? रहने दो, कहूँ पाछा हूँ, डांट पहले खा लूँ। देख, मैं कोई डांट कोना मारता। और यार, दुख तो माँ बापू के जाए का मन्ने भी है, पर वही बात है, जितना मैं इस घर में रहूँ हूँ, हर एक चीज खाण ना हो है। स्याणा, मैं न्यू ना कहनी तमने दुख कोनी, चाहे खाण ना हो और चाहे ना हो, घर अपना सै हो, जी लाना पड़ेगा। कै दिन बाहर भाज लेंगे, हैं? जानी तो चले गए, इब जावणी के गेल मरया थोड़ी जावे है। अरे हमेशा ये मैं उनके पल्लू में बंध कर रहा हूँ, जो काम उनने करया वो ही मन्ने मान्या, जिस राह पर चलाया उस राह पर चाल्या। पर इब जब माँ बाप दुनिया तै चले जां ना, जब उनकी कमी का एहसास हुआ है। स्याणा, मैं समझूं थारे दुख, पर के है, जिसके जिस दिन लिख राखी वो तो जागा। रहन बसेरा है यो तो दो घड़ी का। अरे वो दुख सुख के साथी आपां ए हैं भाई, तेरे में कमी विपता पड़ेगी तो मैं हूँ, मेरे में पड़ेगी तो तू है। इब हम आपस में इन बातां पर लड़ेंगे तो क्यूकर काम चलेगा? मैं लड़ती कोना, मैं सिर्फ कहूँ ना, तो एकली का रोटी खाण ना जी करे ना और किमे काम करण ना जी करे, तम रहो तो बोल बतला ले, हैं? या बात तो खैर सै है, मैं ठीक सै कोशिश नहा धो लियो सुथरा, के हुलिया बना रखा है। मैं कोशिश करूंगा आगे तै तन्ने छोड़ के किते ना जाऊं। धर राखी हर चा, मन्ने किते नहीं बनाई थी। मैं गरम कर ल्याऊं, तू भी पीओगी के? ले आओगे तो पी लूंगी। और सुन मेरी बात। हाँ। उसका फोन आया था बुआ का। क्या कहती? अनीता का। क्या कहती? न्यू कहती, भाई, इब तो 6 महीने सारे हो लिए तेरे माँ बाबू ने गुजरे। ल्या, 5-7 दिन डट जाऊं थारे धोरे, थारा भी और सा जी हो जाएगा। मखा बुआ, या तो घणी बढ़िया बात कही तने। मैं कहा, बुआ, हमने तो कै बै फोन कर लिया, तू ही नाटा थी भाई, टेम कोनी, टेम कोनी। तो वा कहवै तो थी आण की, इब देखो फूफा भेजेगा कि ना भेजे। भेजण ने बहू बेटे हो रे सैं, बता, इब के करेगा उड़ै रह के, जमीन वे बोंदे ने, डांगर वे राखदे ने, ठीक साड़ा म्हारा सहारा हो जाएगा। सहारा हो जाएगा, और को दिन न्यू हो जाएगा कि हाँ भाई, अपना कोई सै, और ठीक सै, बस भी के कहूँ। वो भी माँ की ढाल है ना, अच्छी बड़ी सै बुआ, मन सै अपना। हाँ, ये बात तो सही। कहती हो तो ले आज फिर एक बार मैं फोन करके देख लूँ। देख क्यों लियो, फोन कर ले। अर जे फूफा ना माने तो कह दे, न्यू कह थारी बुढ़िया बुलावै सै, जो आसंग कोन्या उसकी। ठीक सै। मैं तेरे ताईं चा ल्या दूं थोड़ी ही। ल्या दो। हाँ, ल्या के दे, दोनों ही पी लेंगे बैठ के। दोनों, इब आंबां के ऊपर चा पीऊं, कम से कम इसका सेक बना ले है। मैं तो बैठी बैठी, के को थारी बाट देखूं थी, बैठी बैठी मैं चाय भी घिसना। चाय भी घिस, ठीक सै, जब यो तो हेल्दी हो है शरीर खातर। अर मैं न्यू कहूँ, तू भी घणी टेंशन ना मान्या कर, लुगाई तो दिखांती कोन्या, पर भड़क तन्ने भी घणी ए रहे इस घर की। तो के करूँ, रोण बैठ जांगे, फिर घर कुण संभालेगा? तेरा बराबर, तू तो मेरे पहला आंसू बहाण लाग जा है। रोणा तो लुगाई ने चाहिए, कच्चा कालजा लुगाई करया करे, म्हारे तो तू लुगाई हो रहा है। मैं लुगाई कोन्या हो रहा, जिसके माँ बाप इस दुनिया तै चले मेरे किमे ना लागे थे के? अरे तेरे लागे थे। हमेशा न्यू क्यों दिखाया करो भाई, मन्ने दुख है, मन्ने दुख है। दुख सब ने, कोई दिखा दे, कोई ना दिखांदा। तू समझ क्यों ना रही? ठीक सै, मैं तेरे के लड़ना ना चाहती, तन्ने तो कोई लड़न दे, बयान ना पसंद। अरे जिस बालक के सिर पर उसके माँ बाप का साया चल्या जा सै, रह के जा सै, वो आदमी भी बोल जा है जिसकी कोई औकात कोई ना बोले भी सै, बालक कोन्या, बालक आले होना हो रहे हो खुद। समझना पड़ेगा, घर चलाना पड़ेगा, तू भी बाप बनेगा ही। ठीक है। कहण नै सब अपने हैं, पर भीड़ पड़ी में देखा जा, कोई अपना कोन्या। ठीक सै, ना है तो हमने तो ओली बात चाहिए। रोज एक के बात लेकर, इस बात ने ना थोड़ी हल्की ना होने दियो, कालजे पे धरी राखियो। रोज नई बात ल्याऊं हूँ मैं। अरे मेरे माँ बाबू रोज मरे हैं। तो काबू में माँ का आया करता। देख, लुगाई भी इतनी बात ढूंढ ढूंढ के कोन लड़े, जिस तरह तू लड़ेगा माणस। हंस ले, दिन सै तेरे। के दिन सै, तो नू थोड़े रोण बैठा करे। हंस ले, कोई बात कोना। कितना टाइम जा लिया ये, 6 महीने के गाम भी भूल लिया। गाम क्यों याद करेगा? बता, गाम क्यों याद करेगा? स्याणा, उम्र हो रही थी उनकी, जवान मौत कोन्या हुई। ठीक सै, ना हुई। हद है, रोज रोई जागा, नु कुकर काम चलेगा, आगे कोन बढ़ना, काम धंधा कोन करना। हे राम, माँ थी तो सानू सारा था, इसने अक्कल दे ही जांदी। क्यूकर संभालूं मैं घर नै, क्यूकर इसने संभालूं, इसका तो रोना ही पूरा कोनी होंदा। ले, हो रहा मेरा रोना पूरा। पी ले चा। ये गिलास ही हम ले, कप कड़े चले गए थे? कप धो रखे हैं तने? धो तो रखे हैं, देखेगा तो आँख मन्ने ना दिखे। ऐसी पतझड़ आ रही है, आंगन में ये पेड़ हो गए, कितनी ही भारी झाड़ी कर लो, मिनट में उसा का उसा। बुआ। ए बुआ तो ठीक सै। राम राम। राम राम बेटी, राम राम। हे बस, हे बस गुदगुदी हो सै लाडो। बस है। हाँ ए, थमने न्यू बेरा था ना आज बुआ आओगी, तो घर की लेण कोन भेज दे रे, तन्ने बेरा सै ना। मन्ने सोची तू फोन कर लेगी, थमने फोन ही ना फोन के बड़े जवाब दे सो, और फोन भी वो याद दिवाया, मैं तो घरां ही छोड़ आई। और बुआ? ए वो तो ले रहा था, मैं तो ना ले रही थी। क्यों बुआ, फोन ना रखती तू? ए फोन तो राखूं सूं। हाँ। फिर तावळ तावळ में पीर का तन्ने बेरा सै ना, चाई साई चीज हो सै, भूल आई। एक बात तो कहनी पड़ेगी बुआ, पर्स, सूट, छोरा नौकरी के लागे, तेरे तो रंग ही बदल दिए बहू ने। बहू न्यू बोली, माँ, घरां जा सै, हाँ। न्यू नहीं, वो धरया कर दे सिर पर झोला अर बोले भाज लिया कर दी। हाँ। हाँ ए, किमे के बात, सफेदी सी भी ना कराई सै। ये तो भाई भाभी ने भी घणे दिन हो गए। कर लियो रे। बुआ, सफेदी तो जब करवा लियो ने, अगला का तो रोना आंसू इब लग ना पूंजे। क्यों, के बात बेटी? दिन रात माँ बाबू ने याद करे ना, बावला सै। खांदा, ना नौकरी पर जांदा, बुरा हाल हो रहा है तो। तो नौकरी पर नहीं जागा, तो उनको ले आओगा कितना भाई? तू कर पाए पड़ेगी। मैं तो कहूँ जब न्यू कह दे है, तन्ने के बेरा माँ बाप का दर्द के हो। हाँ, न्यू कह मन्ने ना बेरा, तो और किसने बेरा न्यू कह? मेरी के सासू कोन थी कि मेरा सुसरा कोन था? नहीं मानता, किसे की तो ना, जब तो हमने बुलाऊं थी मैं। तो और नरेंद्र कां जा रहा सै? ये छोरन तो साची, माँ बाबू थे न जिद भी घर ने ना बड़्या। अरे कोनी, तो भी घर ने कोनी बड़ना। तो एक लिए ओड़ घर खाण ना ही जा। ठीक का सै, ऊपर चढ़ जा तो तलै आण ने जी करन, तलै बैठ जा तो ऊपर जाण ने जी करन। ठीक का सै। फिर यो खोल लिया कर ना नीचे, ऊपर ना रहा कर, तो आंगन में बड़ जाएगा मैं। आड़े तन्ने बेरा मेरी सासू रहा कर दी, उसका जाए पा जी कोना करता इसमें जाण का, बेरा नहीं क्यों। मैं तो ताला खोलण ने जी कोन करता। हाँ बेटी, ओड़ घर में वाही बात सै, एकली दिखा सै, याणा स्याणा हो तो उसका सहारा नहीं हो सै, टेम कट जा। बेरान हो गए, बेरा नी बुआ, क्यूकर गुजारा होगा? हो जाएगा बेटी, मैं आगी ना। जब तो बुलाऊं थे तमने पहली, फिर तमने न्यू बोले टेम कोनी, टेम कोनी। टेम के, वो तन्ने बेरा सै, वो तेरे लिए दुरानी लिकड़ने कोन देंदी। अच्छा, न्यू बताओ रे। हाँ। अच्छा, उसको भाई का ऑपरेशन होता, वो के रहा उसका? के रहा, दवाई दे दी। हाँ। बोले, आगे देखां ही कदे, आगे देख लियो। मखा भाई। करवाए लेते ही बे, और फिर दुगनी बढ़ जाएगी बीमारी, बीमारी का के बेरा हो है? ये वाही बात सै, अपनी कही के कोई मानस सै। डॉक्टरां की तो पर्ची बनाने का काम सै, वो बना के और पकड़ा दे, पर राख ले जाओ। हाँ, या तो है ही। और पड़ोस में ठीक सै की सुख शांति? पड़ोस में तो सारी सुख शांति, एक पारी के घर ने छोड़ के। के बात है? बेरा नहीं बुआ, दिन में तो चूचा होंदी नहीं, और रात में तो खूब बांगड़ बाजे सै, सोने को देते। के बात, के गहमा गहमी रह सै, कुण किसने के कहनू नहीं बेरा, गेट खुलेंगे और बंद होंगे, खुलेंगे और बंद होंगे। भूतां बासा आ गया उनका? के बेरा के सांग सै। किसमें बड़ा सै न्यू कहियो। और दिन से पेशी यार भी आ रही थी। अच्छा है। हाँ। शाम 2-1 बजे। ए, छोड़ दे, इनका तो गाडण जोग्या सदा या पीढ़ी बीत गई इनकी तो। बीत गई इनकी। और? ये तो माइंड आयो, कई दिन हो गए, मारे यो चक्कर अपने सारे। के सोचे सै? बुआ जा कोनी गई? जाऊंगी, इबे तो आई सूं। उसका तो बहू भी सी आई सै, छोरियां ने देख के तो वा कुआड़ बंद कर ले सै। ठीक सै, इसिया का तो इसिया करे, हमें छोटी छोटी थी, तन्ने के बताऊं बेटा। देख दिए कि साथ नु कंदी, "ए री आ जा, यो ले आइए," अर ब्याह लिए ना राई फिर, नु जाने कदे ना 5 रुपया हाथ पर ना धरने पड़ जिया। हाँ, डिट्टो इसी सै, छोरी आऊंगी नहीं, पर बगड़ में तो सारे जाऊंगी, जिस तरह तम जाओगे भी। हाँ। गेट बंद कर लेगी, कसर बांध के पड़ जाएगी, कह कि मैं बहना लेके बाजार में लिकड़ जाएगी। और मेरी भाभी तो इसी थी। नु कंदी, "ए री, इसने भी ले आइए सेती।" अच्छे तो दिन दी मान और अच्छे दिन दी सूट। वो तो अगली कूद दी जांदी। तो मेरी भाभी की नीत बहुत अच्छी थी, जिदे तो राम पे वाई बात सै, टपक देसी चली गई। ये बालिया का वो हाल कोई ना, टेम बदल लिया बुआ। ये तो छोरियां ने देख के नू रोवे, जिन तो मरगत पाई है वा। फेर नू लगा लेना, कड़ा बम्बल बाज रहे सै, पहली बुखारी चणे की भरी रहा कर दी, हाँ। गेहूं की भरी रहा कर दी री बे। भले कुलड़ी में दाणे और कूद कूद खाणे। कूद कूद खाणे। वो दिन हो रहे सै। ए बुआ, तमने और दिन से की बात बताऊं, घरां आई, मैं कहा चाय पानी बना, मैंने तो नू सोची सासू का दुख पाई सै, दुख तो गया भाड़ में, सीधी मेरे तीनों के, छोर छापरियां के जरूरत सै बुलाण की, इब तो अपना करना और अपना खाना। ठीक सै, भगवान ने प्यारे हो गए, टेम सर ना भुगत का मरा, कोई मतलब था उसका यो? दे सत्यानाशण के बीज के काम, न्यू कह्या करन सै, मैं तो न्यू कहूँ सूं, एन धाप के कोडी की बीज सै, निर्भाग सै धाप के। अरे निर्भाग कोनी, जिसे देखेगी वह लखण करेगी। उसकी सासू का वो कोनी आया था, जब तार बेटा बीमार होया था और अस्पताल में था, तो आ रही थी आड़े जिस दिन एडमिट होया। हम सारे आपके, जब तो माँ, भाभी भी जिया करती, तैयार होकर लिकड़न लाग रही, बोली, "कड़ जाओ?" बोले, "अस्पताल में।" ओड बात बोल गई, पड़दे नु बोली, "डॉक्टर ने तो ऑपरेशन करना सै, उसने करवाना सै, नु दुनिया जुड़ी क्यों?" अच्छा, नुको जाके ना चाला, नुको तेरे वर्गा परिवार सै, नुको मारे तो हाथा पर राखन सै, ठीक सै नुको। और आज तो यह बात कह दी, आइंदा कह भी ना दिए नुको। तू ही जा कहिए, हमारे कहिए। जाके आऊंगी मैं, सुना के आऊंगी, सुना खरी खरी। अरे बुआ, एक बार बैठा के तार बेटे ने जरूर समझाइयो, हैं? वो तो बेटी मैं, तू ना कहंदी ना, तो भी समझांदी, मन बेरा सै। अक मारे बुरा दिन हो ना तो टूक खान का जी करे। तो समझा के जाऊंगी मैं। अरे देख, मेरा तो जियो कल बक्कल हो रहा सै। आज यार, शायद घड़ी बेरा न कड़े बैठ्या सै। कोई नहीं, चाल मैं इतना चाय बनाऊं सूं। ए वो, गर्मी तो खूब होने लगी। और दो दिन तो तू टिमटिम ला रहा ना, बरस रहा, ले मन दे दे बैग में ले चल। सुआंदा है कोनी, ये केस छोटा सा से। कोई नहीं। अरे राम रे। एक्शन। संजय। हाँ भाई। के बात, क्यूकर फोन में बड़ रहा है यार तू? तन्ने कम तै कम भी 5 मिनट होगी मेरे धोरै आई। मन्ने होक्का भर ल्याया, तन्ने इब लग इस तक घूंट नहीं मारी। ले भाई, पी ले। के बात होगी? मेरी बात सुन। इतना माड़ा मन ना करे मेरे भाई। तो क्या करूं भाई? मेरी बात सुन, आज तक तन्ने भी बेरा इस बात का, धरती पर कोई अमर कोन रहा, जाना तो सब ने एक दिन, अपना भी नंबर आओगा। और मेरी बात सुन, क्या ही कमी रहगी, हैं? सब क्या ही ठाठ बाट, दाऊ बढ़िया ढाल राजी राजी गया, कोई न्यू नहीं भाई दुखी होके गया है, और होके गया है, कोई बेमौत मरया है। भाई उम्र हो रही थी, बूढ़े हो रहे थे। मैं सारी बातां ने समझू सूं नरेंद्र, फिर भी तू इतना माड़ा मन रखे है यार। याद तो ना लिकड़ती भीतरले में तै। मानू, माँ बाप की याद थोड़ी सी कोनी जाने। तू भी छोटा रह गया, नू नहीं भाई, तू भी बड़ा हो रहा है। चल ब्याह के थे के ठीक है, नू कितने दिन काम चाल लगा? समझ में ना आ रहा। भूलना तो पड़ेगा एक दिन। इसा लागे है अक जिंदगी ने कोई खेल सा खेल दिया मेरी गेल यार। यो खेल तो भाई जिंदगी का खेल चलता रहेगा, और यो खेल तो सब गेली हो सै, किसे गेली आज सै तो किसे गेली तड़के, किसे गेली परसों। तेरे तै आत्मा की बात बताऊं, घर में बड़न का जी नहीं करता। बेरा है। घर खाण ना हुआ भाई। खाण ना हुआ। अरे इतना छोटा सा परिवार था, माँ, बाबू, बेबे, बेबे तो ब्याही थी ही गई, चाल ठीक सै। हर भाई कितने खुश रहा करते, कति न्यू लाग्या ही कोन्या करता अक यो दिन भी देखना पड़ेगा। अरे सब कुछ बिखर गया नरेंद्र, घर में दो ही जने रहेंगे, मैं और तेरी भाभी। वो टाइम याद आओ है, कोई ना भूल्या जा रहा। भाई, जिंदगी में उतार चढ़ाव तो आंदे रहे हैं, कदे खुशी तो कदे गम। इब एक बात बता तू, मैं तेरे देखण ला रहा हूँ, नोट करण ला रहा हूँ, चाचा चाची जिस दिन तक गए सैं, उस दिन तक उरे तू वो सै बस। छोटा मुंह लेके घूमता फिरता रह, ना तू कोई काम धाम देख रहा, ना वो खेती बाड़ी नै संभालण लाग रहा, वा भी न्यू ए सै। क्यूकर काम चालैगा? नरेंद्र, के बताऊं यार। भाई, अपने आप नै इतना माड़ा ना करे, कालजा करड़ा राख। गाम राख। सब दो दिन के कहणगे, इतने तेरह महीना हो ली थी, इतने सब न्यू कहा करते, हाँ बेटा, किसी चीज की चिंता ना मानै, हम तेरी गेल्यां हैं, न्यू है, फलाणा है, ढकड़ा है। अर जिस दिन तै पल्लड़ उठ्या है, उस दिन तै भाई को न्यू बूझता भी कोन्या। कोई ना बूझणिया, बूझ जित भी गए, जब अगले नै जरूरत होई किसे नै, आड़ बड़ी में सारे काम कोई ना होवै ना, अगले नाट होगे जित काम तेरे पै मांगेंगे। इस बात का तन्नै बेरा है। इसा तो यार गाम में तू घूम रहा है, फिर रहा है, सारे माणसां में गली कट रहा है, सारे माणसां तन्नै बेरा है, कुण किसा है, कुण किसा नहीं है। अच्छा माड़ा सब क्याहें का चीज का ज्ञान सै। हाँ। फिर भी तू नहीं समझ रहा, फिर भी तू इस बात नै लेके चल रहा है। न्यू नै भाभी सै, वा एकली, हैं? उसका भी तो, उसनै भी तो देख यार, क्यूकर उसका भी तो जी लाग रहा है, वा भी डाट रही है अपने आप नै। और तू भी उदास रहेगा, न्यू भी रहेगा, तो उसका क्या हाल होगा? घर नै संभालेगी, तन्नै संभालेगी, के के करेगी एकली? ठीक सै भाई, कोशिश करूंगा बोलण की। कोशिश कोनी, देख, मैं तो भाई का सेती सूं और सेती रहूंगा। किसी प्रकार को काम की जरूरत हो, कोई और काम की जरूरत हो, क्या किसी प्रकार की किसी टाइम तन्नै जरूरत हो ना, मन्नै बता दिए, हाजिर पाऊंगा भाई के गैल। ठीक सै भाई, तेरा ही तो सहारा है, तू तो बचपन तै आज ताईं गेल्यां है, तेरी तो किमे आट कोन्या भाई। किसी प्रकार की कोई भी काहली ना मानिए ना, और ना बताण में कोई झिझक, अक भाई या बात कह दे, यार इस चीज की मन्नै जरूरत है, नरेंद्र नै बताऊं कि ना बताऊं, शर्मावै ना, शर्माण की कोई जरूरत कोनी है, तेरा मेरा किसनै बांट्या है? ठीक सै भाई। एक माँ के जाए तो कोनी, लेकिन प्यार तो सगे भाइयां बराबर है अपणे में। या तो सै। फिर तड़के ही सांझे आ जा, अपणे दिन में घर नै भी रह, राजी राजी बोल रहा है, घर नै भी थोड़ा भाई जी लगा ही लागेगा, न्यू लागे कोनी गा। यो माड़ा मन रखेगा इतना जी ना लागे भाई, किते ना लागे तेरा, उरे भी कोनी लागे, घर नै भी कोनी लागे, किते काम करेगा उड़े भी ना लागेगा। हाँ। अपणे हौसला करड़ा कर, जित जी लागेगा भाई। और यो हौसला टूटण ना दे तू। ठीक सै भाई, कोशिश करूंगा पूरी पूरी। दिमाग में तो ये बात लिकड़ती ए क्यों कोन्या, बेरा नहीं। भाई, इसी थोड़ी सी किस्से तो कोनी लिकड़ती, एकदम तो जा ना चाणचक। हाँ। के न्यू बेरा का न्यू कहानी बनेगी। हाँ। एकदम तो दोनों जांगा, आगे पीछे थोड़े दिन भी ना पकड़ने। बेरा था? कोई नहीं बेरा भाई। अरे ये बात तो मन तै काढनी तो पड़ेंगी। जब न्यू ही रह गए तो आज तो ये दुनिया चालै ए कोनी फिर। न्यू सब याद करी गए तो माँ बाप नै सबके जा रहे हैं। परसों काका शमशेर फेट्या। हाँ। न्यू बोल्या, भाई तन्नै न्यू रहणा है तो वो किल्ले नै बेच दे मेरे तै, मैं ले लूंगा। इसे इसे बोली मारण लागे। भाई मारेंगे। क्यों तू इस मेरे तो पायां तले की धरती लिकड़ गई भाई। गाम राम समाज की कोई बात ना सुणै। तन्नै अपणा घर तन्नै संभालणा है। तन्नै अपणे पायां पे तन्नै खड़े होणा है। जो भी करणा है तन्नै करणा है, जो कुछ भी करणा है अपणी लाइफ में। लोगां की बात ना सुणै। लोग तो उजाड़ण में राजी हैं, किस ढाल इसका घर उजड़ै, माँ बाप तो चले गए, इब इसका घर क्यूकर बर्बाद हो, न्यू चाहवैं लोग तो। न्यू सोचनी चाहिए भाई, इस पर कितना भारा दुख पड़ रहा है, और इसी बात कह है तू। दुख में शर्म नहीं आई उस माणस नै, बोल्या, बोल्या सुख में है। हाँ। दुख पड़े नै एक बार हौसला देंगे और दो दिन पाछे वो है, कोई ना प्यारा। और बात सुन, आज तेरे पे दुख पड़ रहा है, तड़के तेरे 16 दिन आगे नै, तो जो आज ये ताने मारण ये तेरे साथ न्यू कहेंगे, भाई तेरे साथ हाँ, तेरे साथ हाँ, तेरे साथ हाँ। और आज कोई ना खड़े पावै नै। आज कोई ना खड़े। फिर? ठीक बात सै। दुनिया भी उसे का साथ दे है, जिस कन दो आने न्यू लागे, हाँ, इस कन अभी कुछ ना कुछ मदद मांग सकां, यो अपणा किमे ना किमे काम आ सके है, हाँ। उसे का साथ दे है। और न्यू बेरा नहीं किमे काम का कोनी ना काम आ, उसका कोई ना दे ना। ठीक बात सै। सच्चाई है नरेंद्र। सच्चाई भाई, देख भाई आवे है, डेली समझाऊं तन्नै, थोड़ी बात मान और अपणे आप नै करड़ा कर भाई। ठीक है, घर संभाल सुथरी ढाल, सारा काम धाम पे फोकस दे। वो तो ये तो चालता रहे भाई, सुख दुख का कोई नहीं बेरा, किस में आ जाए किस में नहीं आ जाए, टोटा नफा सारी चीजें ये न्यू चालती रहे। अपणे आप नै करड़ा राख, हौसला राख, और अपणा जो भी काम करणा आता ना, कोई नौकरी बेसरी देखणी है, नौकरी कर, और करणा है तो और काम कर, ठीक है? ठीक सै भाई। हाँ, और वा बात है, जब भाई ना तेरे कन खेती संभाली जा, तो अपणा एक काम कर ले, 1-2 किल्ला ठेके नै ले ले, आधा दे दे। एक मिनट रुक। हेलो। अब भाई वो उसमें ना प्रोजेक्ट सेव करके सिस्टम शट डाउन कर दिए। हाँ। यो कंपनी आला है जो इस एजेंसी में पहले लाग रहा था मैं, फोन पे करवाऊँ हूँ इस धोरै काम सारे। ना ठीक सै भाई। क्यों, जाण की हिम्मत सी तो होती कोनी भाई। हिम्मत करनी पड़ेगी संजय, हिम्मत कर। नू हिम्मत हारे काम ना चालै ना, जिंदगी नू कोनी भाई, थोड़े दिन की रह रही है, 5-7 दिन की है, 2-4 साल की लिकड़ जाएगी, सारी उम्र पड़ी करी। ठीक सै भाई। अर जो थोड़े दिन में घर में खुशियां होंगी, बालक सा हो जाएगा ना, फिर उल्टा वो घर भरया भरया दिखेगा और वो ही मन लागण लाग जाए, जी सा लागेगा। वो भी बात ठीक है। अरे कल फोन आया था बुआ का, वा भी आने की कहती ना, कुछ दिन डट जाएंगे थारे धोरै, थारा जी सा लाग जाएगा। या बात भी ठीक सै, हाँ, मन सा वो हो जाएगा, एकला को कोन रहेगा, सुन्ना कोन लागेगा घर भाई, थोड़ी चहल पहल सी हो जाएगी। हाँ। चलो ठीक सै नरेंद्र, चालूं मैं। ठीक सै भाई, फिर पूछ, हैं? ओके। और के भाई? अरे भाई, इतना माड़ा मन ना कर, आंदा जांदा रहा कर, ठीक सै? ठीक सै भाई। हाँ। सुनो रे, वीडियो देख ली, स्वाद आए होंगे। एक बढ़िया कमेंट भी लिख द्यो, लाइक भी कर द्यो, शेयर भी कर द्यो। मेरे यार, ये कलाकार थारे खातिर तो वीडियो बनावैं सैं, अर तम लाइक और शेयर नहीं करोगे तो फिर किस तरह बनावेंगे? इनका मनोबल बढ़ जाएगा। कर दे दबा के शेयर। राम राम। छोरा भी कित रह गया, आया ही कोनी ताई। चाह भी पी ली। अरे वो करै सै काम। बुआ राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै? हाँ, ये रे संजय। हाँ, ठीक सूं बेटा मैं तो। कद बर आई? अरे बस हो गया, हो गया, घंटा डेढ़ घंटा तो हो गया। हाँ, मैं उड़ै नरेंद्र धोरै चला गया था। बेटा, जाण का आज किते धर्म सै? बुआ। हाँ। तन्नै बेरा तो सै, मेरा बचपन का साथी होए सै। बचपन का साथी सै बेटा, मान ली। आड़ै बहू एकली, ओड़ घर में जी लागै सै उसका एकली का, अर तू ले सर जी दे चल्या जा सै। बस बुआ, मेरा भी इसा ए जी लागै है इस घर में। हाँ, हाँ, वो तो मन्नै बेरा सै, बहू बतावै थी। फिर बेटा, माँ बाप के किसे के अमर रहे सैं? देख, जाणा सब नै सै बेटा। कोई 2 दिन पहली चल जा सै, कोई 2 दिन पाछै चल्या जा सै। उनकी इतने दिन का साथ था, वो चले गए, तो रहणा तो बेटा तन्नै ही पड़ेगा। देख, संभालना भी तन्नै पड़ेगा। न्यू बता, तू न्यू करी गया तो इस बहू का क्या हाल होगा बेटा? या बात तो ठीक है बुआ, पर मैं कोशिश तो करूँ, पर के करूँ, ये भीतर में झाल उठै है ना, जब डटै कोन जाता। हाँ बेटा, झाल तो उठेंगी, उनकी बात याद आवेंगी। वाए बात सै, जिब तो देख आपां नै बुरी लाग्या करदी, जो स्याणा आदमी कह्या करदा ना, न्यू करके न्यू कर लियो भाई। हाँ। ना, थम तो जणा बावळे सै। अरे वो बात याद आवै सै। याद आवै सै बुआ। ठीक है, वा साची कही सै स्याणा आदमी नै, बोले हमारी बातां नै याद करोगे, रोओगे। हाँ। वा झूठी नहीं सै। अर वा हो रही सही है। तो कोई बात कोनी बेटा, संभल जा। होगी जो होगी, कह्या करें। संभल, सुधर जा भाई, के बात है? चपलां में ही सर। हाँ। सत्यानाशी, जमा देखी के हाल बणा राख्या सै। दे सर काला काला न्यू हो गया, नहीं साथ आगी लोट सा जमाए। के करूँ बुआ? भाई, माँ बाप तो म्हारे भी मरे थे, हमने भी संभलना पड़्या था। म्हारे के अमर रहे थे? तन्नै चाह पाणी पी सै, कोन्या पी? हाँ बेटा, चाह बणा दी बहू नै, आच्छे पैर दाबे, दाऊ पूछी, हाँ बैठ करी। बहू तो भगवान सै, दूसरा दर्जा भाभी आला ही सै, याद ना आण दी भाभी। ये मेरे काका शमशेर की बढ़िया बात थी? ना, या तो बढ़िया तो कोन थी बेटा, फिर के करां? परसों राह रोक के खड़्या हो गया, न्यू बोल्या, "वो किल्ले नै बेच दे तू मेरे तै, जब तेरे ना है किमे करणा बस का तो।" मैं, "चाचा, किसी बात करण लाग रहा सै, मेरे माँ बाबू गए सैं इस दुनिया तै, इसका मतलब मैं जमीन बेच दूंगा?" क्यों नु को? क्या खातर बेच दूं? ताने मारे सैं। ताने क्यां तै मारे बेटा? बेरा नहीं तन्नै उसका कितना निर्भाग सै। अरे बेरा तो सै, शुरू का ही सत्यानाशी सै वो तो। वो तो वो कह्या करे, वो लिकड़ा लकोई। उसने तो सदाए न्यू करी, कदे गोर में अर कदे किल्यां में। उन तो आडे खूंटे फाळे रोप्यां बिना स्वादे ना आवे। दुखती रग पै हाथ टेक है बुआ। फिर भी न्यू बता दे ना, करणा के सै? खुल के बता दे बेटा। करणा तो के सै बुआ, मैं तो अपणा कान बोच के उड़े तै लिकड़ आया। कान बोच के तो लिकड़ आया, सो मान ली बात है। तू न्यू कह ना बुआ, न्यू करके न्यू ए कर दे, हम तो न्यू ए कर देंगे। बोल, तू किस बड़ा राजी सै? मैं तो तेरे कानी सूं बेटा। राजी तो सै बुआ, दूसरी बात या थारी बोड़िया भी ना समझ रही। के बात है? माँ बाप तो मेरे गए सैं, इब न्यू कह बोले मेरे के किमे ना लागे थे, उस बात पे मैं माड़ा सा भी दुखी हो जाऊं तो उल्टा मन्नै ही सुणान लाग जा है। कोई बात नहीं बेटा, बालक सै। जोण भी आवे है, मन्नै ही सुणा के चलता बणे, जणु इस दुनिया का सब तै पागल आदमी मैं ही सूं। कोई ना, कौन सुणावे सै इसा, मेरा के बोल जी दिखा। साची सै दुख, दुख के झूठा सै। माँ बाप जा रहे हैं, कोई न्यूए थोड़ी जा रही सै यार घर। जन्म देण आले थे। जब तू बुलाई है माँ, बुआ आ जा कुछ टाइम। कोई बात कोनी बेटा, मैं रहूंगी, कह के आई सूं बालकां ने। मैं भाई मेरी बाट ना देखियो कई दिन तक, मैं उड़े रहूंगी, छोरा एकला हो रहा सै। मखा किमे याणा स्याणा सा हो ज्या सै, अर फेर दिखां, मोह ममता पड़ ज्या सै, भुल्ली लाग ज्या सै उसका माँ बाबू की, तो मैं जिद आऊंगी। दुख के टाइम पर कोई नहीं आता बुआ साथ देण, सब स्वाद लेण आवे हैं। रे बेटा, किसी बात करै सै, जिब मैं आगी ना। हाँ, तेरी तो बात अलग। फोन कर दिए, मैं भाजी आई सूं, मैं अपना सब किमे मुद्दा सीधा छोड़ के आई सूं। हाँ। बता। तेरी तो बात न्यारी सै बुआ, तू तो पहले भी खूब संभाला करती, खूब आया करती, कह के भी मैं तेरे धोरै डट्या करता। तेरा बाबू एक बार फोन करया करदा, न्यू कहंदा, "बेबे रोटी खाई सै तो चलो मेरे घर ना की करिए।" चलो किसकी बात की, टूक भी लेके भाज लिया करदी, मैं तो इसी सत्यानाशण थी। हाँ, थारा प्रेम तो था ही बुआ। तो या बात सै, न्यू कर ले, नहा ले धो ले, देख के शिकल बना रखी सै। अर भड़क ना ले, को शमशेर की लेन अर को शमशेर का बाबू की लेन, सारयां ना मैं आपे सुलट लूंगी। ठीक सै। ठीक सै, या तेरी बुआ आगी ना, जिंदाबाद सै एक लिए। ठीक सै बुआ। भड़क ना ले, हाँ। जा। आजा तू भी चाल फिर ऊपर, रोटी राटी बना रखी होंगी उसने। जाओ थाम ए। आ जा ना। वो जा रही सै बढ़िया ऊपर के करे सै, मैं थोड़ी बहुत देर आराम करूँ सूं। अच्छा, ठीक सै तो बुआ। हाँ, जा। अर उसने कह दिए, न्यू के बुआ खातर रोटी चूर दी आधी एक। ठीक सै बुआ। और चा चा पी सही तो। कह दूंगा। ओहो हो हो। देखा न, छोरा भी साची टेंशन कर रहा सै। मेरा भाई तो इन्ना आगे धर के ले लिया करता। अर इब एकला समझ दिया, एकला कोनी सै, न्यू कोनी बेरा थारी बुआ आ ली सै, इब आपे देख लेगी एक एक ना। नरेंद्र, ओ नरेंद्र। राम राम चाचा। राम राम। क्यूकर लोट्या है, क्या हो गया? बैठ जा। क्या हो गया? ना होया तो किमे, बस वैसे लेट रहा था मैं तो, आँख लाग गई, फिर नींद सी आ गई, तो लेट गया अड़े। हाँ, और सुना दे। बस ठीक ठाक है। मैं ले नरेंद्र ते फेट आऊँ। ना, ठीक सै चाचा, बढ़िया बात है या तो। वो जमीन क्यूकर के करा है बाजी, किल्ले का, किल्ले दे दे मैं। चाचा, किल्ले आली तो इब तो सलाह तो कोनी ठेका देने। क्या था? इब काल न्यू सलाह करी है कि मैं खुदे बोलूँ, मैं खुदे कर लूँगा। अरे तू के दुखी होगा? क्यों चाचा? दुखी होना मैं भतेरा रहा, मरते दे दे मैं। मैं बोलूँगा। दुखी तो क्यों होता चाचा? न्यू बेरा के है, जमीन है बढ़िया। फिर रेट बढ़ा ले। हाँ, ठेका मिला कम, तो इसते बढ़िया अपना खुद ही कर लूंगा। फिर तू अपने मुंह मांगे रेट बता दे, तेरे मुंह मांगे रेट दे चाचा, मैं तो बता दूंगा मुंह मांगे। क्यूकर के ततैया पाल दिए बता दे। अरे रहन दे, इन्हें छेड़ा तो लड़ेगा यो। ततैया कौन चाचा, ये भूंडी बहन जो। अरे यो अपने आप छेड़े ते लड़िया करे, ना छेड़ू, ना कुछ कहियो। देख ले, रेट बता ले। पीछे के रेट था? 35 मन का था, ये बाजी तू बता दे और। 35 मन का नहीं, 35,000 चाचा। ना, 35 मन गेहूं थे, 35 मन तूड़ा था, पैसे हम कोना ले रखे थे। तो जो भी था, इबका ठेका ने, तू बता कितने सलाह तेरी, कै हजार में लेगा एक किल्ला? चल, 35 में था, तू अपने मुंह तै कह, पाछे तेरा 35 में जा रहे होंगे। हाँ। 36 ले लिए। 36 में चाचा। और? एक बात है चाचा, 15 किल्ले नहर का तळा नुक्के नु देण ला रहा, ट्यूबवेल का पानी भी है, ट्रैक्टर भी है। सुन, मान ली तेरी बात है। कितना नहर के नीचे जमीन है और ट्यूबवेल का पानी और नहर का पानी, दोनों पानी लागे। फिर तू बता दे। लाइन बदलन की नहीं, पानी लगाने, डांडे ठाए ठाए आने ने, पाइप लाइन बिछाने ना, खुला पानी लागे खेत में। अब पानी लागे तो बता, मैं आ रहा हूँ। हाँ तो चाचा देख, आपका पड़ता खाओ चाहे ना खाओ, इबका 40,000 रुपये एक किल्ला ठेका। 40? अरे हाँ। क्या मैं थोड़ा घट ले यार, मुंह मांगे थोड़ी यार हैं। भाई चाचा, मैं 36 को, तू 40 के, चल 38 में दड़ा कर। 38 में कर दड़ा। 38 में ठीक सै भाई चाचा, ठीक सै। कह दे तो 38,000। आधे पैसे भी दे दूंगा, आधे दूंगा फिर फसल ठा के। बात सुन भाई चाचा, देख फसल हो रही है, देख आपने बताऊं, आधे तो इब देने पड़ेंगे। आधे दे दूंगा। आधे फिर जिब ये कपास हो जाए फसल, उस टाइम पे भी ना गए। चल, उस टाइम पे ले ले तो। हाँ, और चाचा, मैं एक बात सुनी है। हाँ, बता। बात यह है, वो आप वाला भाई गया है, मैं चाचा। संजय वाला बाबू, संजय भी तो आपका कुछ लगता होगा। फिर लग गया यार, भतीजा लग गया, इसमें क्या दिक्कत होगी? हाँ। तो उसका आपने साथ देना चाहिए, ना कि उसका ताने मारने चाहिए। फिर साथ देने तो लग रहे यार। साथ देने वाले कौन सी बात करे चाचा तू? फिर खुद ने शर्म आनी चाहिए, मतलब, यार। इतना बड़ा आदमी तू, खुद ने इतना शर्म आनी चाहिए, तू के करन लाग रहा है, के नहीं करन लाग रहा है, इतनी सोच समझ तन्ने भी है। हैं? फिर करया के इसा जो तू तो भाषण देण लाग रहा, इसा के कर दिया? बतावै था, बोले वो चाचा आ रहा था शमशेर, बोले राइम टोक लिया, बोले वो न्यू ले, वो किल्ला दे दे ले मन्ने, मोल दे दे। फिर यार तू एक बात बता, यो ताना है? ताना न चाचा। चल मान ले, उसके उसे दिन चाल रहे, गरीबी दिन चाल रहे, मैं तो अगले ने अरबपति, लखपति बनाऊंगा। लखपति तो तू बनावै था। हाँ। तन्ने न्यू कोनी कही ना उसती। तन्ने या बात कह दी, बोले, वो एक किल्ला बेच दे, ले मन्ने दे दे, मैं ले लूंगा। तन्ने न्यू क्यों कही भाई, एक किल्ला तेरे धोरै सै, ले भाई, एक डेढ़ किल्ला मैं दूंगा तन्ने बोण खातर, तू बो ले, तेरा ब्योंत हो जाए, न्यू भी तो कह सकै था यार, ये बात मन्ने भी तो सुणी है, देखी तो कोई किल्ला बेचे है जाए, तो मन्ने उस तै कही थी। माँ बाप किसी और तै दे, उसतै बढ़िया तू मेरे तै दे दे। या बात तेरे गलत कानां में घली फिर। मैं हमेशा से तिरण ला रहा संजय गेली, मैं आज तक कोनी सुनी किते संजय किल्ला बेचा है। देख, मैं आदमियां में बैठा, तासां में बैठे थे उड़े। तासां में जिकरा चल रहा कि बस संजय किल्ला बेचे है। सुण तो ले, पहले मेरी तो सुण ले, जब तू अब किल्ला बेचे है, तो मन्ने तासां में या कही थी, मैं जै भाई किल्ला बेचेगा, तो अपनी धरती ना हम अपने रखें, हम और किसी का जाण कोनी दें। हाँ। फिर मन्ने संजय फेट्या। संजय ने मन्ने कही, मखा भाई, तू न्यू करै किल्ला मेरे तै दे दे। मन्ने के बेरा? मेरी बात सुन, तन्ने डायरेक्ट या बात कही, तू पूछ भी सकता भाई, इसी के मजबूरी हो रही तेरी? भाई, या गलती मेरी रह गई होगी जब। अच्छी बात कोनी चाचा ये। भाई, तो चाहे तू कुछ कह, पर मन्ने तो जुकर बात आई थी भी अच्छा है, तो मैं भाई अपनी धरती ने अपने चाचा देख, उसका भी दुख का पहाड़ टूट रहा है एकदम तै। सही बात। ना ज्यादा बड़ा उम्र में भी, ना ज्यादा इतना वो घूम रहा। हाँ, बालक है। हाँ, तो उसका साथ दे, इस दुख की घड़ी में काम आ। तड़कै वो भी दो लोग आदमी आगे नू कहे, अक भाई मेरा चाचा मेरे साथ था, साथ दिया, हैं? तेरी भी बड़ाई और संजय के मुंह तै बड़ाई सुनेगा। तड़कै उलाहणा ना तन्ने मिलेगा, ना संजय ने मिलेगा। गाम राम के, गाम राम तो हमेशा वो होया करे, अक क्यूकर इनका नू वो तो नू करवावां, प्रेम से तो क्यूकर बिगड़वावां, हैं? बात तो तू ठीक है। अरे तेरे तै घणा ही उम्र में छोटा हूँ चाचा, छोटा मुंह बड़ी बात। इब तन्ने भी न्यू लाग दियो, देखिए दो मुंह का टिंगरिया है, मन्ने क्यूकर समझाण लाग रहा है। ना भाई, सच्ची बात, ढंग की बात कोई कह दो, बालक हो चाहे बूढ़ा हो। नहीं, बालक कहंदा भुंडा भी लाग्या करे बड्डे ने। मन्ने ना लाग्या करता। ना चाचा, हो जा मन में, अगला मुंह पै कहो चाहे ना कहो, लेकिन मन मन में गाल बहुत दे करे। इब जुकर तू दे गाल। ना, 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 यो तो बहम है यार, गाल क्या दूंगा, नू बता। ना, ठीक सै। क्यों दूंगा गाल? तो भाई चाचा, या कद करवा देगा फिर, मैं पक्की समझूं ठेका आली? ठेके आली भाई, तू न्यू कर, सोमवार ने ले लिए पीसे, सोमवार ने मैं आधे पीसे दे जाऊंगा। हाँ, सोमवार ने दे जी, फिर बोलिए। 15 किल्ले के तो बतेरे रुपये हो जाए, तन्ने ही बेरा है। वो तो जा, ले मैं बताऊँ, अपने 15 किल्ले कितने हो जाएंगे? बन गए। 38 के हिसाब से जोड़िए भाई। 38,000 इंटू में 15, 5,70,000 बने हैं। तो 2,35,000 रुपये बन गए। 2,85,000। 85,000 के 35,000 है। 85। 5 लाख का 2.5 लाख तो आधा वो हो गया। हाँ। 2.85 हो गए। 2,85,000 रुपये हो गए। हाँ। चलो, मैं तो है ना, सोमवार ने कढ़वा के। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, दे दिए। और बाकी ये दे दूंगा फिर जब बाड़ी उठेगी। हाँ, बाड़ी जो बात कही ना, उसके ऊपर ख्याल रखे थोड़ा, साथ दे, ठीक सै? हाँ, उस चीज की खत्म तो मान तू। ठीक है, मैं चलूँ फिर। हाँ, ठीक सै, चलो पूछो आप, हैं? ठीक है भाई। मैं भी थोड़ी देर घंटा सो लूँ, आराम तो देखिए, कदे बुढ़ापा में टांग टूंग टूट जाना है। बुआ, पैर क्यों लगवा लिया? अच्छा, दाबण लाग रही हूँ। ए बेटी, चाहे बुरा मान चाहे भला मान, मन्ने तो दबाण की आदत ही कोनी गेरी सै इब्बे। मेरा तो भाई बात बालकां की ढाल गुदगुदी चाल सै। इब दबाण लाग जाओ, इब तो बहू वाली हो रही हो। के दबुआ ले? वो कहा कर बहुआं का आगे बहू सूं मैं तो। ओहो, जब्बे तो। इब न्यू है बुआ, दुख कट गए थारे। ठीक, हाँ। सुख के दिन आ गए। सुन, दुख तो मन्ने कदे तेरे फूफा आगे भी कोनी देखे, और ना तेरे फूफा ने कदे मैं दुखी करी। हाँ, उसका आगे भी राज थे, अर इबे भी राज। औलाद लागण का न्यारा सुख हो। हाँ, न्यू सै भाई, खेत में गेल कमाई थी उसका, इब इतना सै, घर ने बैठे रवां आराम तै। आराम। नहाए धोए, बुगले बरगे अपने बैठक में राम राम रटी जावां सां। सही सै, और के चाहिए? तू सारी बातां छोड़ बेटी। हाँ। मैं तो न्यू कहूँ सूं, संजय कित जा रहा, दिखा कोनी। वो गए होंगे नरेंद्र कानी, के तो ओड़ गए होंगे। बस, वो नरेंद्र की हो रहा सै चुच्ची पीण ने। हाँ बुआ, के बोलण लाग रही सै यो? ए ठीक बोलूं सूं बेटी, और ना तो माँ का भी लारसा कोनी करे बालक, इतना उस नरेंद्र का लारसा कर रख्या सै उस टिंगर ने। कोई बात नहीं बुआ, लाड प्यार सै, बालकपण तै सै, इब के न्यारा है, को डटे ना। हाँ, न्यू कहा करे, ब्याह पीछे सै ना, ये लाड प्यार किते जा सै, और फिर ना ब्याह दिया तो भी उसके गेला हांडी जागा बाछड़ी सा। सुन मेरी बातां ने, छोड़ सारी। इसा ही सही हो, घणी चक्करां में ना पड़्या कर। इसा ही सै मतलब? और छलंगरा कदे का, मैं तन्ने न्यू कोनी बताऊं थी, क्यों सागी भतीजा गड़ गया मेरा। छलंगरा? और तो जाणे ना, राखे तेरे में हेज। उठदी ए नरेंद्र के घर नै चाल पड़े सै। बुआ, एज की तो या बात है, माँ बाप का दुख घणा हो रहा है इनका। हाँ, और पहले सर पर माँ बाबू थे तो के गेल गेल हांडे। सुणे, कोई किसे के वा कोनी, एज आज ना माँ बाबुआं के, ये तो ढोंढरे दिखा रहा सै तन्नै, बावली। ना बुआ, इसा तो कोना लागता, दिन रात रोवे। हाँ, ले रो तो मैं भी लूंगी, मेरी भाभी थी, मेरा भाई था। रोटी पानी भी ना खाता। जिब्बे तो कोनी खावे, बेरा सै, ना रोटी टुक्का खा लूंगा, राजी राजी रहूंगा, जणे नूर था पाओगी। इतना भला ना समझिए, एन बिगड़ेल ए बिगड़ेल सै यो। और इतने वो होया करदे इसके बारे में तो रोजे खसमाना। कोनी बताई के मेरी भाभी ने भी? ना, मन्नै तो कुछ ना बेरा, इसा क्यों होया करता? ये के बताऊं, बतांदे आनी भी शर्म आवे सै। क्यों, भतीजा गड गया मेरा, के करूं, या अणपूती सै, बिना अड़गी जीभ से डटया भी कोन जांदा। फिर भी किमे बात भी होगी। कोई टिंगरी लिया था कुआरा ए। और ये क्यूकर बताऊं? न्यू कह देंगी तड़के बुआ ए वो कह सै। फिर बेटी तेरे गई कड़े, भाभी थी मेरी तेरा ताली। न्यू ए सूधी बताऊं थी, के करूं, पड़ोसी भी देखे हैं। भाभी थी वा, दाब दूब के न करके अट्टा बट्टा जी दे तो गोल बथड़ा करया था। तेरा बाबू आ गया था देखण नै संजय नै, 15 ही दिन का लेके ब्याह कर दिया गेड़िया में, जणा बांस भी कोनी आण दी। अच्छा, न छोरी मार रखी है। और बावली। ओड काम कर दिया बुआ रे, मेरे तो आज तक किसी ने नहीं बताई। क्यों बताऊं थे? जिबे तो कुणबे में खैर चाल सै, कह कौन था? बुआ वो न्यू बोल सै, आंखें न, न्यू कौन किस नै रड़कै? अच्छा। न्यारे घर के न्यारे बारणे, न्यारे गितवाड़े, न्यारे खेत, न्यारी गोरी। बता, क्या माट लागे सै भाणे? समझणिया तो ओड़े समझ ज्या सै सारी बात। आए बुआ। यो चाला तो मन्नै आज बेरा पटा, मेरे तो रोंगटे से खड़े हो गए सुन के। रोंगटे तेरे कोन थे, रोंगटे तो मेरे भी खड़े हुए थे कदे जी, मन्नै बेरा पाट्या था, मेरे ते भी बेरा ना पाटण दिया था। फिर तो मैंने सुनाई नहीं, कही नहीं कुछ। मैं तो खूब कही, जिबे तो मैं भुंडी लागू सूं, या कही नहीं मन्नै संजय का गए, इब तो तेरी बुआ आगी भाई, एक एक नै देख लेगी। समझणिया तो इशारा में समझ ज्या सै। फिर मेरे बाबू ती बताओ अर तमी। के बताऊं, तड़कै न्यू कह देंगे, बुआ करम ठोक सै, छोरे का रिश्ता तुड़वावे सै, कौन सी सी डाकण सै वा, चढ़दी बेल कटवावे सै, बता। फिर के करूं इब, देख्या तो कोन जांदा दुख है, वो क्यूकर मर गए, न्यूए तो मर गए इसके सताए ओड़े, सत्यानाशी सै अंधाप के। अच्छा। हाँ, के भला समझ रखे तन्नै? भोले बने रहे। तेरा का तो भोले क्या ने, तेरा का तो नूरा का जणा तो पल्लू का बंध्या रहा करो, बाछड़ी का बच्चा, परस परस। बावली हो रही। मेरा तो आण नै जी कोन करा था, मैं तो तेरे कान ते देख के आई सूं। छोरी के घर के फिर? घर के क्यों थे बेटी? रह आए हो। थाने में रह के आ कई दिन तो जेल में रह के आ गया, किसी ने बेरा कोन पाटण दिया। बेरा सै, जब बेरा पाट जाए रे, तो जणा फिर और बदनामी हो गई रे। और फिर पीसे की मेरे भाई का कमी ए कोन थी, वो मार दिया रुपया। दफा वा, अच्छा। हो गयो। और आजकल पैसा बोलै सै बेटी, पैसा फेंको तमाशा देखो। वे नहीं, अपणा माँ बाप का नहीं हुआ, मेरे गेल क्यों कर दिया तू? हाँ, तो वो तू सोच, मैं कोन सोचूं, मैं तो यही चाहूँ बेटी, तन्नै तेरी जान बचाणी सै ना, तो अपणे पीहर चली जा। हाँ बुआ, ये पीहर आले भी तो पूछेंगे, क्यूकर आगी, क्यों आगी, एकलन छोड़ के। एकलन छोड़ के, न्यू कह उसकी बुआ आ रही सै, तू न्यू क्यों बतावे अक न्यू आई सूं? न्यू कह मेरी बुआ आ रही सै, और मेरे सासू ससुरे मेरे पीछे। पीहर के दिन डट जाएंगे फिर मैं। ये तो सुने भी गी, मैं चली जाऊंगी, लेण आयो जावे कोनी, शर्मिंदा हो जाएगा। इन बेरा है जणा तन्नै कांड कर रख्या पिछला। मानना है बात नै, या कोनी मानदी बात? देख ले, तन्नै तेरी जान प्यारी सै तो, ना तो आड़ै नुए वा मरी जी, नुए छेड़ा की तन्नै मारेगा, तेरी तो बांस भी ना आण देगा। तू तो न्यू भी भोली रह गी रे। जे इतनी 420 हो, तो गाम गितवाड़े में बेरा कोन लागे के, चार दुआरी के भीतर रोक के राखी सै। हाँ, मैं तो जाया ना करूँ, जाऊँ तो किसी तै बोल्या ना करूँ। हाँ, तो बेरा सै बेटी, मैं जाणू सूं, तो मेरे भतीजे की बहू आगी ना, जी सारी बेरा मन्नै तो तेरा। बता। चल बुआ, मैं देखूंगी क्यूकर भी हो, एक बार तो आज आण दे, इसकी घंटी मैं लूँ। देखा कि बताओ, फुट्टा कि ना फुट्टा। के घंटा लेणा हो था बावली, मन्नै बता दी रे। ठीक सै, कर ली किमे कराओ। ठीक सै बुआ। ये मैं जाके आऊँ सूं एक बार उसका नी। वो कहे थी नी तू, उनका रात ना भांडे खुड़कण सै, एक बार मिल आऊँ सूं। ठीक सै, जा। ठीक सै। और के बेटा? बता। तावली आ जाइए बुआ। हाँ, ठीक सै बेटी, तावली आ जाऊंगी। हाँ। सोच ना कर, या गई या आई, और पागी ना तो बतलाण भी लाग जाऊंगी मैं, इसी सो चल लो। ठीक सै, ठीक सै। ठीक सै बेटा। ओहो। बता के करूँ, मन्नै तो ओड़ बात का बेरा ही कोनी था। अर जै इसा माणस है तो मन्नै पीहर भी ना जाण दे यो तो। शालू, लड़ घुल के अपणा लिकड़ ले, बेरा ना पाटण दे के मन्नै बातां का बेरा है। मन्ने भी मार के दाब देंगे। के बेरा घर में कड़ै इसा भटक दियो, कड़ै दाबी सै। देखे ना, भाभी का लायोड़ा सै यो दरखत। अर देख किस तरह आया सै, गरण गरण होंदा हो सै। बुआ। अरे हाँ। ले, मैं शहर में जाऊँ था आज, के मैं तेरे खातर ल्याणा हो तो बता। अरे किमे कोनी ल्याणा, शहर में के करेगा, तेरे तै तो बहुत जरूरी काम सै मन्ने। के काम है बुआ? मैं तेरे धोरे ना रहूँ आड़े? के मैं बता दे, के मैं खाण का जी करता हो, के मैं और सामान ल्याणा हो। अरे मैं तो न्यूए भतेरी फुल्ली पड़ी सूं, के करेगा घणा खुआ के। के मैं और जो जी करता हो बता दे, इब तो जा हूँ, और जाया जुया ले आऊंगा। अरे मैं न्यू कहूँ थी। हाँ बुआ। वो बहू कित सै? हैं? वो बहू कित सै? बहू? ऊपर होगी। ऊपर के होगी? कल बेरा सै के कह थी? के कह थी? इतनी काट करे थी बेटा, इतनी काट करे थी मेरा। किसकी? तेरी करे थी। बोले बुआ बेरा कोनी किस तै बतलाई जा सै, अर मैं तो म्हारे घरां जाऊंगी। अर घर नै भी उसकी माँ तै फोन आ रहा था, बेरा नी के के कहण लाग रही थी। ना बुआ, मैं बतलाता तो किसे तै भी कोनी, अर मैं जिस तै बतलाऊं सारा उसने बेरा है, न्यू तो या ना कह सकती। तन्ने बेरा सै, न्यू ना कह सकती, तेरे आगे तो किमे और सै या। छप्पन छुरी सै, ऐन लगा लिए बिगड़ेल जमा। अच्छा। सांपां की माँ सै, मैं तो कई दिन हो गए देखदी आणी वे। हाँ। देखूं सूं मैं तो आड़े। मैं तो जाऊंगी, अर बोले के के ल्याणा सै, घर नै तो बोले तन्ने ल्याणा सै ना माँ, वो सारा सौदा इबे बता दिए, इबे ले आऊंगी मैं। या तो घर नै भी ढोवै सै बेटा। बुआ, ऊं तो कति सूधी लागे है यार, इसी तो कोई बात कोन्या। तेरे आगे तो बेटा सूधी लागेगी, बेरा तो मन्ने सै ना इबे। अरे न्यू कह, तेरे माँ बाबू खातर के तू चौड़ा हो रहा सै। ठीक हो गया, बोले माँ बखत तै मर गए, मन्ने बोले गंद कोनी ठाणा पड़या उनको। या बात कह है? या बात कही सै। सत्यानाशण नै मेरा तो आग लाग गई, जमा एडी पंज्या तक का खून बळ गया जमा। मैं तो इसने घणी सूधी मान रहा था, और न्यू तेरे आगे डोंडरे खिंडावै थी। जब ना यार। डोंडरे कोना खिंडाए इसने किसे दिन भी। इसने तो मैं जब न्यू याद करा करता, मेरे न्यू मन्ने धमकाया करती, सारी हाण रोए जा न्यू याद करके। जिद्दे तो रो के धमकावै थी, इसका लाग तो कोनी रही। या तो आच्छी माला फेरै थी न्यू बावला, जणा आच्छी कटी रांद मिट्या टंटा। ठीक है बुआ। आग तो बोले भाई। यो तो जब सांप पाला गया घर में। बोले। अरे मेरे माँ बाबू के मरे का इसका माड़ा भी दुख कोना रे। वो कह्या करे बेटा, दुख के तो तेरो और के मेरो भाई। भाई भाभी तो गए मेरे। खून का रिश्ता तो म्हारा ही था बुआ। हाँ। इसका के है? इसके तो जीवै सै, इसने क्यां ना दर्द आओगा? इसने तो दर्द उस दिन आओगा ना जिस दिन वह मरेंगे। इसके माँ बाबू मरेंगे जित बेरा पाटेगा बेटा। इबे इसका के सै, इसके तो दोनों जीवै सैं। मर तो म्हारे गए। बस बुआ, तू रोवै मन्या। अरे मैं रोऊं क्या तो कोनी। हाँ। आग लगी सै देही में। या बात सुनी सै जिद, और कई दिन हो गए मन्ने भीतरे भीतर गुमराह करी ने। देखा क्यूकर बताऊं छोरे ने, यो आज भी ठाडा सा दिल करके बताई सै बात। बताणा जी तो कोनी करा था माँ, मेरा भतीजा घर उजड़े सै। वो ठीक करा तन्ने बता दी, बस मेरा भी कालजा पाट कै आवै है इन बात सुन के। बस बेटा, तेरा कालजा पाट जाएगा तो मैं क्यां के लागूंगी? मन्ने के दिखै सै, मेरे भाई का घर खुला दिखै सै। फेर मैं बता के करूं? के करणा होता, पड़ी रहेगी सहजी सी, और चाल के जा तो जाण दिए बेशक तै, रोकिए ना इसने। मैं एक बार इससे पूछ तो लूं, तू चाहवे के है? के पूछणा होता बेटा, अड़ंगा सै, पूछा तो माणसां तै करे। हैं, या के किमे सै, माणसां में बरती सै के या? खत्म सै। घणी बड़ी बात कर दी इसने तो। घणी बड़ी कोनी, मैंने कुछ इतनी बड़ी बात कर राखी को धरी जान को ठाई जा। जिद का भीतर उगलै सै, डटदा ही कोनी भीतर तो। चाला पाट गया बुआ। ना रे, यो घर होया करदा के मेरी भाभी का, चिमकाई राख्या करदी, जिदे तो इसका मन कोनी इस घर में। दिखदा नी के हाल हो रहा सै। बुआ। हाँ। के करूँ, बस सर की नस कति पाटन होगी। मन्ने तो इस पे इतना एतबार करया था, इतना भरोसा करया था। कह्या करें स्याणा, लुगाई पे एतबार ना करो रे बेटा। साची कही सै किसे ने, झूठी नहीं कही वा बात। साची बात कही बुआ, या बात साची होगी। आज एतबार करणिया डूबै रे लुगाई का, जुकर दूध के धोरै बिलाई का, एतबार करणिया डूबै रे लुगाई का। डूब गया बुआ मैं। ना बेटा, इबे तो डूब्या कोनी सै, तिरै सै इबे तो। डूबै तो जिद का नै, जिद तेरा सब किमे सामने रह गया। ना बुआ, वा बात होगी। संभल जा इबे। अक मैं जीत के भी हार रहा सूं, अर घूंट सबर की पी के छाती में मुक्का मार रहा सूं। मन्ने कसर नी छोड़ी इसका भला चाहण में, पर इसने भी कसर नी छोड़ी यो दिल दुखाण में। ठीक सै बेटा, कर लिए तू बात, मैं तो और के बताऊं, मेरे को तो देख्या नी जांदा, जिद पाछे मेरा तो उथल पुथल कालजा हो गया। आई तो न्यू थी, ले भाई के बाहर जाके आइए, कोई दिन डट के आइए। फिर इब के, मैं तो वाई बात से तिगने भी कोनी ल्याई थी, ये भाभी के पैर ये बात कहता बुआ, इसने छाती में तीर मारा सै मेरी मत। छाती में कोनी बेटा, इसने तो आर पार काट दिया जमा। छेद कर दिए सारे कालजे में। के करां, किसके आगे रोवां? अपने आप तै ज्यादा भरोसा था बुआ मन्ने इस पे। इस दरखत के तले रो ल्यूं सूं दो टेम। ये मेरी भाभी का लायोड़ा दरखत था। ठीक है। हर एक चीज उनके हाथां की बणी ओड़ है इस घर में, उनके पसीने की खुशबू आवे है मन्ने इस घर में। तो जब तै मैं इस घर में बड़ूं हूँ, मन्ने वही दिखे है, और फिर मैं बतलांते कोन्या मेरी गेल्यां और कालजा पाटे है। हाँ, ठीक है बेटा, कोई बात नहीं। जा कर लिए बात उससे, मैं तो आड़े पड़ी रहूँ, मेरा कोनी जी ना करदा। तू, मैं जाऊँ था शहर में था, पर नरेंद्र धोरे जाणा पड़ेगा मन्ने तो। जा आ उसके धोरे जा आ, थोड़ा बहुत देर मूड ठीक हो जाएगा। के मैं ल्याऊं तेरे खातर? ना बेटा, किमे ना ल्या, मैं तो दो रोटी खा ली, बस वो एक वो कंपा कोला सी मंगा ल्या, जमा हो जाएगा थोड़ा। किसे कंपा कोला से, काटे सै वो, कंपा कोला ना पिया करो, निरा बीमारी का दूजा सै वो। अच्छा। ये दुकान आल्यां ने के सै, उन्हें तो पैसे बनाने का मतलब सै, भीतर में काट कर है, तू ब्लेड गेर दे सै, काट लो। हाँ, ब्लेड तो याद है, ले ब्लेड ल्याऊं, तेरे नाखून बड़े बड़े हो रहे हैं। अरे नाखून आज तो के वार सै, कोन्या ठीक सैं मेरे तो नाखून। तेरी फूफा ल्याया था वो नकचोटी सी। हाँ। उस तै काटी थी। या चुंदड़ी ही भी पाट गई तेरी। अरे पाटण दे, मेरी तो किमे कोनी पाट री, जा कर ले तू। ठीक सै बुआ, तन्ने बात तो खोटी बता दी, बस क्यूकर कालजे ने डाटूं। हो रही थी तो मन्ने बता दी। भी ना होई तो न्यू कह दे रे बुआ ने या ओड़ बात होगी, मेरे तै बताई कोनी। इब बता दी तो मरगी, ना बताऊं तो मरी। बस के करूं बुआ, बस। जिद्दे तो बूझे ना। जा सूं फिर मैं। ठीक सै बेटा, जा। अच्छा। ओहो। ले भाई, पूला में माचिस दी फूक, अर इब हो गया शुरू। ये धमाका उठेगा और मेरा काम हो गया आसान। मैं तो न्यू करण की सूं। ओहो हो हो। अरे राम रे राम रे, अरे राम रे। ये मोटरसाइकिल की बैटरी खराब हो गई भाई, 6 महीने भी ना हो रहे जब बदलवाई थी। एक दुख आगे रह है। हाँ, के ठाया झोला? कड़े ठाया करे, मांगण खाण तो जांदी ना, अपणे घरां जाऊं। अपणे घरां जावे है। अरे सब किमे ठीक ठाक तो सै? ठीक है। तेरा खानदान में होया कोई ठीक, तो तू ठीक होगा? न्यू क्यूकर बोले है? मैं कुछ ना बोल रही अर ना मैं कुछ कहणा चाहती। मन्ने पक्का बेरा था, जब बता दियो अर के तू जाण दे यार। इब तो तू कह भी पक्का मन्ने भी बेरा था, अर सब किमे बेरा होते हुए भी मैं चुप रहण लाग रहा हूँ ना। मेरी चुप्पी ने न्यू मत मानना कि इसने क्याहें का बेरा कोन्या, तेरा भी सारा बेरा है। आगी समझ में? जो तू सोचे है ना मेरे बारे में, मेरे माँ बाप के बारे में, सारी बातां का बेरा सै। ये रंग दिखा के ते तू कांड कर जे है। बेरा था मन्ने यो दिन आओगा, पर आण ना दूं मैं, इतनी भोली ना सूं। अपणा घर बतेरा। हाँ, भोली कोना, तू तो दो मुंही नाग हो रही है। नाग? हाँ। तू सै जल्लाद। औरां आगे किमे, मेरे आगे किमे। तू जल्लाद सै। हाँ, पर न्यू ना सोचिए। तू कद काट दी मन्ने? कसर भी ना छोड़े तू, अर तेरी पड़ेगी तो काट भी देगा। जे कसर छोड़ रखी है, जे इतना जल्लाद हो ना, इब तै पहले ता देता तन्ने। आगी समझ में? मन्ने सारी बातां का बेरा है। के कर लेगा? हाँ। बेरा है ने। बस। के, ते वो है क्या करे, जिसकी उतर जा लोई, के करेगा कोई, तेरी तो उतर रही है। तू बुक्कल खिंच के मार ले। मार लाग रहा। हाँ, देखे ना बुआ, सारी बातां का बेरा मन्ने इसकी का। मैं मेरे घर आ जाऊं तो रोवे ही बे, इसकी मन की पूरी कोन्या हुई ना। ये तीसरी। तीसरी आओ चाहे चौथी आओ, अरे ना, जो इस घर में बड़ना चाहिए आगे तो। मैं हाथ ना घालण दूं, तो चक्करां में हो रहा, तू ना बड़ूंगी, जा। आओगी, के बात होगी? रोले नहीं करया करते। हाँ। हाँ, रोले नहीं करया करते बुआ, जितनी सूधी छिपकली है ना, मन्ने सारा बेरा सै इसका। जितना शरीर दिखा उतना कोनी। या मेरे, हाँ, मेरे मरे होड़ माँ बाप ने गाल देवे या पाछे तै। हैं? रोटी खा सका है, हाँ, ठीक है। मैं तो खा सकूँ हूँ। तेरे माँ बाप के ऊपर बैठ के कद खा ली मन्ने? हाँ। हाथ देगा जबाड़ा पाड़ लेवांगे तो चक्कर। तुम्हारा हाथ है कोन्या, मेरा हाथ है कोन्या। ये तोड़ने आए हमने। वो जबान मत लड़ावा, तन्ने लिकड़ना है लिकड़ जा बोल बाली, ना देही ने तोड़ दूंगा। आगी समझ में? हरामखोर, सब काम करते करते भी इसका। अरे सत्यानाशी, न्यू बोल्या करते। मैं सत्यानाशी बुआ, देखती नहीं क्यूकर बोल के गई है स्यामी। अरे मन्ने दिक्कत थी, फिर के कह दूं, मैं तो बुआ गडगी। हाँ, गडगी बुआ। देखा रे, के कहेंगे? नाश कर दिया बुआ इसने ढूंढ का। अर आज या बिना बताए ठाके झोला, मैं तो हमेशा खातर जाऊं और न्यू जाऊं। चली जा, तेरे बरगी दो स्यांड है, हम तो एकला रहना सीख लेंगे। बता, इसने देखूंगा या के कर लेगी फिर। ना बेटा, ओड़ के पीर में के पैर पड़े सै। अर बेटी किसकी खटाई सै, किसे की ना खटाई, फिर भी यो घरे उठेगा। बेटा, मेरा हाथ पकड़न तै के हो सै? वाए बात सै, उस बहू ने डांट ले, हाथ पैर पकड़ ले। क्यों पकड़ लूं? गलती में सूं के मैं? मैं के गलती में हूं, मैं क्यां ने पकड़ूं? जब जिसने खड़ा ए ना दिखा, उन्ने पड़ा के दिखेगा? मन्ने बेरा सै, गलती तो म्हारा खून करे ही कोनी। फिर यहाँ आ जाए सै ना, किते की ठाके उड़े, उनके आगे हाथ पैर जोड़ने पड़ जाए, बेटा, मान जा। के करूं, तड़कै लोग कदर कर ली बुआ इसकी, अर कदर करके सिर पे बैठा ली। हाँ। इब या सिर पे तो मुत्तैगी। मुंडासा मार के, हाँ। डाल्या सारा गाम में, जिब तो बहू सै, बहू सै ढिंढोरा पीट दी, अर इब तारणी हो रही सै औखी। ना, न्यू देखणा चाहिए, जो माणस कदर करे है, उसकी आपां ने भी कदर करणी चाहिए। अर एक तरफा अगला कितने दिन निभावैगा? या मोटरसाइकिल ब्याह में मिली थी के? हाँ, मिली थी, मूत गधे का। 9500 रुपये की ली थी। हाँ, सै इनकी औकात के मैं? कोई ना। अरे के इनकी औकात पे जीऊं, मेरे किस चीज की कमी है? किले मेरे रहे, घर मेरे रहे, ट्रैक्टर मेरे रहे, गाड़ी मेरे रही, मोटरसाइकिल मेरे रही। बेटा, नस फाट जाएगी। और मेरे तो तेरे माँ बापू मरे। हाँ, मेरे बाबू ने सब क्याहें की मौज कर रखी मेरे खातर। हाँ, इनके नंगड़ां ए भरोसा कोन्या। अरे या मरे होड़ां ने उन्ने गाळ दे। मन्ने तो ये जुणसी बात ना बताई थी, इसा के बताई भी कोन्या। मैं कहा, चल कोई बात ना रे, कोई बात ना रे। अरे फिर भी आज इसने यो जुलूस काढ़्या सै मेरी गेल। ठीक है बेटा, के करूं फिर, दुख तो मन्ने भी घणा है सै। ना, इस लुगाई ने न्यू नहीं दिखी, तू के करण लाग रही है, यो तेरे खातर के करण लाग रहा है, तू इस खातर के करण लाग रही है, हैं? ठीक है। अरे जिस आदमी के माँ बाप चले जा सैं इस दुनिया ने छोड़ के, उसका दिलासा देणा चाहिए, उसका सहारा बनना चाहिए। पर या तो मरे होड़ां ने गाळ दे है। के करूंगा मैं इसी लुगाई का? कोई बात नहीं बेटा। के फायदा सै? अरे तेरी बुआ आ रही है। के फायदा सै इसे बरथे का, इसे घरवासे का? चूल्हे में दे दे इसे घरवासे ने, एकला जी लूंगा मैं तो। लकड़ियां की जगह बाळ दे उसने, ठीक है सै बात बेटा। हाँ। हाँ, ईंधन ना हो ना, एक हाथ दे दे, एक पैर दे दे, अर बन जा। आज तक इसके पांच आंगली ला के नहीं देख ली मन्ने। अरे गई वा, कोनी सुणदी। मत सुणन दे। बस चल तो, वो कर ले, कित जाता इब तो? मैं तो कित ना जाता, बस जा लिए जित जाणा था। जा तो आराम कर ले। हो रहा आराम, जिसकी जिंदगी में इतने कांटे बिछे हों, आराम क्यूकर कर सके है? तो फिर के करूं तो इब? कुछ ना करे। तो बैठ के रोवांगे तो बेटा, न्यू कर तो बात मेरी भी सुण ले। हाँ। मैं भी नहीं रहंदी बेटा, मैं भी जाऊंगी। तू कित जागी? क्यों? तड़कै लोग न्यू कह देंगे, अक बुआ ने भतीजा घर उजड़वा दिया, तड़कै मेरा झंडा बंध गया यो तो। बता, तड़कै लोग के कहेंगे? हाँ। न्यू तो ना करे बुआ तू। तो अच्छी बात करे बेटा तै। फिर तो मैं कति एकला रह जाऊंगा बुआ। हाँ रे, एकला तो बेटा आज नहीं तो दो दिन पाछे ये तो रहना ही पड़ेगा। न्यू बता तू मन्ने। बुआ, फिर देख, तेरे फूफा के फोन पे फोन आण लाग रहे सैं। मैं तो न्यू रोज का आँख मीच अंधेरा करा के, तो मैं या बहू सुधरे जा, फिर या कोनी सुधरे। या तो वा कहा करैं, कुत्ते की पूंछ सीधी कोनी हो, उसकी तो टेढ़ी की टेढ़ी रहेगी। जरूरी सै जाणा बुआ? हाँ बेटा, जरूरी है मेरा जाणा, और मैं फिर आ जाऊंगी, कोई बात कोनी। ठीक सै बुआ। तो न्यू कर लिए, टाइम पर सवेरे की पोई होड़ी शाम ने खा लिए, शाम की पोई होड़ी सवेरे खा लिए बेटा, इब के करूँ तो मैं भी। खा लूंगा बुआ। ठीक सै, हो ले तैयार, ले तन्ने अड्डे पे छोड़ आऊंगा फिर। फिर के तैयार ना, मन्ने लहंगा चुन्नी पहरनी सै, चली जाऊंगी मैं तो यो इतकना पहर के न। ठीक सै। तो अपना बैग वैग तो ठा ले फिर। के बैग जो एक बैग ना सै, पड़्या रहेगा, फिर आ जाऊंगी जी ले जाऊंगी। भाड़ा तोड़ा आजकल सै मेरे धोरै, राखूं बटुआ इसा क तो मैं। ठीक सै बेटा। चल, अड्डे ते ही तो छोड़ आऊं। अरे रहण दे, क्यों भड़क लियो बेटा, मैं चली जाऊंगी। वा बहू होंदी तो एक आधा सूट घाल दे रे, इब के सूट घाल ले बता, क्यूकर लेके जाऊंगी, के मुंह रह गया इब। ठीक सै बेटा, सोच ना करिए। अच्छा। जाऊं सूं। या और के बणी संजय? माँ बाबू पहले राम ने प्यारे हो गए थे, लुगाई लड़कै ऊं चालगी, इसने ऊं कदर नहीं होई। बुआ आई थी, बुआ भी जानती रही। इब के करेगा तू? ले भाई, ब्याह में तो यो BYN वाला स्टूडियो है ना, इस पर तो बुला के ले आऊंगा, बढ़िया आदमी, बढ़िया फोटोग्राफी करे। हटा पान थोड़े। ओ संजय, डटी भाई, डटी, डटी रे, खड़ा होने दे यार। क्या बात होगी, इतना भुंडा मुंह क्यूकर कर रहा है? क्या हो गया? क्या हुआ था भाई? तो क्या बात होगी? बैठे हो भला, चेत में। कुछ कोना। अरे तो किमें होया होगा, बताओ तो। न्यू इतना एकदम तो इतना उदास और चुपचाप आके बैठ गया तू, कुछ बात नहीं ना। आंधी में हंसता खेलता आया करता तू, बोल्या करता, राम रमी श्याम से मिलिया करता, दिया करता। आज तू चुपचाप आके बैठे आड़ै। सब काम खत्म हो गया नरेंद्र। के खत्म हो गया? के बात होगी? कोई रोला झगड़ा हो गया घर में? या किसी ने कुछ कह दी? या तन्ने किसी के ती कह दी? चाचा के लिए लड़ाई होगी? चाचा ने तेरे ती कुछ कह दी तो? तेरी भाभी भी घर में रोला करके चली गई, हमेशा हमेशा खातर। हैं? माँ बाबू पहले चले गए थे, बुआ आई थी, बुआ भी चली गई। भाई देख, बुआ तो भाई वा बात सै, 5-7 दिन खातर, 10 दिन खातर आई होगी भाई, घणे तो घणे 15 दिन रुक जा, बुआ ने तो जाना पड़ेगा। पर भाभी क्यों गई, या बात समझ में कोनी आ रही। के बात, तन्ने कुछ कह दी थी? रोला झगड़ा हो गया था तेरा, तो फिर न्यू क्यां तै गई फिर एकदम चानचक? हाँ, पहले वा चली गई ना, बोली मन्ने इस घर में रहना ही कोना। क्यों कोनी रहना है? अपने घर में किस चीज की कमी सै? खाण पीण की, ओढ़ण पहरण की, साधन की, और क्या ही, किस चीज की कमी है? कब बुझ तो सरी उसका, मुंह माथा तो फूक कर एक बार, न्यू कह बता सरी। भाई, उसके मन में बहुत जहर बढ़ रहा है म्हारे कुणबे प्रति, म्हारे प्रति। जहर बढ़ रहा है? यार, नू कुकर हो सकै यार, आराम तै जाया करदे, हम जिद भी देखा करदे, भाभी ताऊ राजी राजी बोल्या करदी, राजी राजी रहा करदे तम बे। बेरा है ना, के बात हुई। बात के तो रोला करके चली गई। फिर तन्ने भी दोबारा फोन फान करके नहीं पूछी है ना? कम तै कम पूछ तो सही, दिक्कत के है, परेशानी के है, किस चीज की तो के एलर्जी हो रही है उसने, किस बात का खार खा रही है, ना खा रही है। बात तसल्ली तै करे रे, जिद करे रे, सलाह घाले रे। वा बतावै अर अपना मुंह माथा फूक कर, हाँ भाई, मन्ने इस चीज तै परेशानी, इस चीज तै दिक्कत है, या समस्या है। तन्ने जाण दी, ना तन्ने फोन करया, नू तो इस बात का कोई हल ए कोनी लिकड़ै यार, नू थोड़ी घर का नाश हो जाए फिर तो भाई, बसा बसाया घर का, संजय। क्या बताऊं भाई? अर मैं तन्ने हमेशा समझांदा आया, अक आराम तै रह ले, कोई बात ना रहे। अर जो तू यो भूंडा मुंह करी करी हांड्या करदा ना 24 घंटे, ना घर में रहना, ना राजी बोलना करदा, आराम तै बस साइड साइड टेंशन टेंशन मारने जा। इस चीज की खार मान नहीं पाओगे, मन्ने बेरा है। इसकी वजह तै जा पाओगे, जणु इसने तो मैं कोनी करना ने। कोई दिक्कत कोनी, कोई परेशानी मत। यार, मेरे माँ बाप बोल लेगा, घणा जहर बढ़ रहा सै। न्यू कहो, ठीक हो गए, टाइम रहते ही मर गए, ना तो मन्ने सेवा पानी करनी पड़े। तो फिर के, तो फिर किसी ने बाड़या है भाई? क्या बताऊं भाई? बात या है सै ना, वो आज तो पहला कोनी आया जहर। किमे माजन समझ में नहीं आया भाई। भाई, के तो घर तै बाहर ना गई है या किसी अड़ोसी पड़ोसी ने सिखाई है? घर तै बाहर तो किते जानती है कोनी यार। घर तै बाहर ना जाती तो और तो कौन हो सके यार फिर? घर ने नू नहीं भाई, कोई लुगाई बताई आंदी जांदी रहंदी हो, आंदी हो, बैठदी हो, दो घड़ी, सात घड़ी, जित तो मानना भाई बाहर की लुगाई सिखा गई हो। घर ना कौन था? कोई भी ना था घर में, तो हम थे बस। भाई, ठीक सै, जुकर उसका जी करे उसने करया, करण दे भाई। करया कोनी भाई, नू काम ना चालै ने। तन्ने बेरा कितनी बड़ी बदनामी है। एक मिनट में गाम राम समाज नू कह द्या, देख ले, छोरा ने दिखा दिया ना अपना रंग, माँ बाप मर दी, बसा बसाया घर का नाश कर लिया, काढ दी हुई घर तै वा। अरे तन्ने तो तेरे ऊपर थूकेंगे, सेती अपने माँ बाप का नाम के ऊपर और थूकेंगे। अरे तन्ने तो लोग कहेंगे, देख जो तेरे माँ बाप मर गए, उनने भी मरे पाछे भी बदनामी सुन, वो कहेंगे लोग, बदनाम करेंगे। सिर घणा पाटण में अंदर अंदर, एक काम कर ले, जा तू थोड़ी चाय बना ले रे, होक्का भर ले। चाय पावा? चाय पी। चाय बढ़िया वाली कौन सी पियाऊं? अदरक इलायची गेर ल्याऊं उसमें? कौन सा तेरा जी करे भाई? देख, मैं बहुत अकेला हो रहा हूँ आज, तेरा भाई तो, तेरे अलावा कोई कोना रहे। कोई ल्याऊं, मैं ल्याऊं। ल्या दे भाई, होक्का भी भर लेंगे रे। ठीक सै। लिया भाई। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है। ट्रैक्टर भी जाम हो गया खड़ा खड़ा, कई दिन का खड़ा है। देखिए, वाल भी कोनी चलती। ले, इसने तो स्टार्ट कर लिया। ये वो खेत में आ जाऊंगा। ध्यान तो बिरा न खड़ा रहे। देख लेंगे जो कुछ होगा। हैंडल काढो। जा कड़ रहे हो। या पिन भी कोनी लिकड़ती। ऊपरला कमरा खुला के? जो माणस हमने बिराणे करे दिए, इब चाहे खुला और चाहे बंद हो। अपना सामान बांधूंगी। सामान थोड़ी छोड़ूंगी। सामान सै के तेरा? क्या तक कोन्या, सारा सामान सै। सै तो सब कुछ खुला ए है। भाई, आ मेरा गाड़ी लेके। तेरा जो जी करे ना, वो ले जा। और आप अपना नहीं, म्हारा भी ले जा। इतनी गई गुजरी ना हूँ अक किसे पापिया का सामान ढोंदी हांडूंगी। गए गुजरे तो हम थे ना, जो अपना सब कुछ न्योछावर कर दिया, और फिर भी हम भूंडे। बस रहण दे, थारा तो एक कप ले जाए भी, चा की जगह खून आओगा उसमें। ठीक है। क्या ना करे है जब ऐसा काम। इब तो ठीक सै, मैं दूर हूँ, तू दूर है, अपनी जिंदगी आराम तै जी, कोई रोकण टोकण आला कोन्या। मेरा के सै, मैं किसे हाल में रहूँ, किसे का के फर्क पड़े है। इतना भला सै कोन्या, तेरे सारे काले चिट्ठे बेरा मैंने पहलड़े। आई समझ में? अपना घर छोड़ के जाके कोई लुगाई राजी ना होती, पर जेड़ा है ना जी जान का खतरा हो, रहना भी के। अपना घर, अरे अपना घर मानना है ना, तो यू कदम ठावे ना है। अच्छा, जब तू एक ने मार सके है, तो क्या गारंटी है दूसरी ने कोनी मारेगा? क्यूकर दिल पर पत्थर धर लूं, नू दिखे मौत सर पर मंडरावेगी 24 घंटे। मन्ने तो आज ताई कीड़ी तई भी ना मारी है। अर मैं किसकी जान ले सकूं हूँ, जो अपनी ए जान लकोता हांडण लाग रहा। बकवास मत ना करे, मन्ने सारी बातां का बेरा है। हाँ। क्यूकर कुंवारी छोरी नै आड़ै ल्याके बैठाई थी, तेरे मारी थी। सही। ठीक है। या तू कोन्या बोलती, या मेरी करड़ाई बोलै सै। कौन कुंवारी छोरी? ना, एक बात बता, तू मन्ने झूठी साबित करना चाहवै के? लगा बुआ धोरै फोन, तेरी सच्चाई बेरा ना पाटै तो। कौन छोरी, किसी छोरी, मन्ने तो बेरा भी कोन्या। ये बात तो मैं तेरे मुंह तै सुणन लाग रहा सूं। मेरे मुंह तै क्यों सुणै है? तेरी बुआ के झूठ कहवेगी? हैं, वा तो थारे खानदान का खून सै, बेचारी नै जो बेरा वो बताया सै। मेरी बुआ ने के कही सै तेरे ते? सारी बता दी। अर क्यूकर माँ बेटे नै तमने छोरी राखी थी, आड़ै मार के दबा दी थी रातों रात, और 15 दिन में फिर मेरा रिश्ता कर दिया था। मेरी बुआ ने तो न्यू भी बता दी, अक तू मेरे मरे होड़ माँ बाप ने गाल बकै है, उनने तो तू मारणा ए चाहवै थी। हैं, मन्ने तो गाल बकी हूँ? हाँ, मन्ने तो या शिकायत तेरे तक। मन्ने कद वाली बकी है गाल? मन्ने के बेरा, तू सै जो म्हारे खून बतावै है, उससे तो पूछ। बुआ तेरी, मैं क्यां तै पूछूंगी? ठीक सै, जब मन्ने तो उसकी साची कोन्या मानी अर ना तेरे तै मैं कही, तन्ने उसकी साची मान के अपना घर रहण दे, क्यूकर बोला था ना नीचे उतरते, मन्ने सारा बेरा है। तो बोली तो तू भी थी। बस तो। मैं एकला बोला था? बढ़िया। और ठीक सै, मैं मानू सूं, सारी गलती मेरी सै, तू कर ले अपने मन की। कर लूंगी मैं तो। हाँ, कर ले। खूनी के गेल मन्ने भी ना रहना। ना रहना तो कोई बात कोना। ठीक। जा तू, कर अपना काम, और जुकर तेरा जी करे, न्यू रहिए रहे। बात है ना, सुलझाई सुलझा कर, पर तेरी सुलझा की नीत कोनी, तू तो ताने दे सकै है। ठीक है। तो इस तै फालतू के सुलझाऊं? देख, मन्ने नहीं बेरा तू मेरी बात पे यकीन करेगी कि ना करे। जो बात तेरे कानां में भरी गई है ना, वह सारी झूठ सै। मेरा आगे पाछे कुछ कोन्या, मैं अपनी ए कसम खा के तेरे आगे कहूँ हूँ, मन्ने ऐसा कुछ नहीं करया। जै तन्ने मेरे पे भरोसा सै तो ठीक सै, ना सै तो मैं कुछ कर ना सकता। भरोसा तो पूरा था, पर जब नू बेरा पाटा ना कि तो इब तेरे आगे कोए सबूत थोड़ी ना सै, कोई किमे भी कह देगा, तू क्यूकर मान सके है? अर मन्ने तेरे तै प्यारा मेरे माँ बाप के जाए पाछे तेरे अलावा मेरा सै कौन है? अर तन्ने भी दूसरे की बातां में आके यो कदम ठा लिया। अरे तन्ने एक बार तो मेरे तै पूछनी चाहिए थी, तू ठा के झोला चाल पड़ी, के ये बढ़िया बात थी के? मैं के करती, जान का डर सबने लागे। तन्ने प्यार कोनी था मेरे तै? प्यार अपनी जगह है और जान अपनी जगह। मन्ने बेरा सै, इब्बी भी मेरा प्यार ए खींच के ल्याया सै तन्ने आड़े, हैं? मैं तो देखण आई थी। अक मैं मरूं सूं अक जीऊं सूं, यह बात सै ना? तो फिर तू भी तो बात क्लियर कर सका था। तो मन्ने मौका ए कोना मिला बात क्लियर करण का। मैं तो के तेरा किमे लागता कोना, तन्ने ना पूछनी चाहिए थी के? हैं? ठीक सै। इब तन्ने कित्ते कोनी जाणा, मैं बहुत अकेला पड़ गया था तेरे बिना। बेरा सै तन्ने इस बात का? अकेले ने ब्याही थ्याही छोरी है, कै दिन पीहर में बैठ सके है? और ऊपर तै वो बात भी ना बता सकूं थी मैं तो घरक्यां तै। फिर मेरे तै अलग होने का फैसला इतनी जल्दी ले लिया, इतनी जल्दी हार मान गई तू? बात हार मानण की ना होती, बात या है, साइकोपंथी जिस इंसान में हो, मन्ने तो लागी सारी बात सच है। हाँ। और के बेरा अगला के कर दे। किसी बात करे सै, मैं तन्ने नुकसान पहुंचा सकूं हूँ? ठीक सै। तन्ने खुश रखण खातर मैं किसे भी हद ताईं जा सकूं सूं। अर फिर तन्ने या बात दिमाग में ले क्यूकर ली? बता तो दी, और बात मेरे नाम क्यों जाती, तू के ओट लेता? इसा ना होया करे। अपवित्र ना सबके लागे। चल, जो होया सो होया, इब आगे तै कदे इसा नहीं होना चाहिए। अर दोनों रल मिल कर रहवांगे, अपना घर बसावांगे स्याणी। ठीक सै। न्यू दुनिया की बातां में आके अपने घर पै आंच कोनी आण देवां आपां। ठीक सै। चल, चल, चाय बना एक बढ़िया सी, दोनों जने पीवेंगे। हैं? या क्या करण आई सै आड़े? संजय। हाँ। ठीक सै बेटा? चाहे ठीक हो और चाहे मरे, चाहे जीवे, तेरा क्या फर्क पड़े सै? हो, ठीक हो गया, या भी आ रही है तो आड़े। इब न्यू कर, यो सारा घर मेरा सै, तन्ने ना बेरा हो तो। के बोली? क्या तेरा है? क्या तो मेरा है? उरा आई थी मैं और गई थी ना, जांदी मैंने केस डाल दिया था इस पर। यो तो कदे तारीख पर पूछ्या कोनी, और उस केस में मैं जीत गई। तेरे बरगी नागणी ये 20 बिघन के बोस का है। और सुन, ना बेरा हो तो नागणी हो और चाहे कुछ भी हो। यो के है? ये जित्ते ओड़े कोर्ट के कागज सैं। हमने ना चाहिए, पकड़ लिकड़, तू लिकड़ सबतै पहले तो। के बात है? शर्म आ है, म्हारे छोरी कोन्या थी, तेरी है ना माँ बरगी इज्जत करी हमने। अर तू तो सांपां की मौसी लिकड़ी है, दो मुंही तू काली नागण। मैं चाहे किमे भी हूँ, अर इसने कह दे रे, फालतू नहीं बोले। यो तो भोला था, घर इसका पड़वा दिया, सब क्यों खोसण पर तू तुल रही है। सुन मेरी बात। कीड़ा का कुंड में पड़ेगी। मैं तो क्यां के कुंड में पड़ दियो? आई समझ में? कटा उठो ले। क्या ले हो ले? ब्याही आ रही इस घर में, हक सै मेरा। अच्छा। यो भोला है, मैं इतनी भोली ना हूँ, कोई भी हक मार जाएगा। सारा हक सारा हो लिया। हो लिया। किधर रह लिए झुपड़िया में? क्या तेरा लिए? छोरी का आधा, उसका सारा ना। और हाँ, हाँ। ठीक है। कोर्ट के कागज बोलेंगे, समझ गई? झूठी सै, बेरा कौन सा वकील, मैं उल्टी बोल दूंगी बस, चुप। बोली जा, मेरे क्या फर्क पड़ा है? हाँ, राम राम। क्या की बुआ, गाम का जमाई बन रहा सै यो। राम राम भाभी। राम राम देवर। सुना दे भाई, क्या हाल है? सही है भाई, हाल। ऊंची आवाज में बोलने लग रहे थे। हाल तो एक कागज बता देंगी म्हारा। 15 दिन मेरे घर में बैठ के आई हूँ, इसका शिकायत है। क्या के ले रही हूँ? केस कर रखा मैंने, केस में मैं जीत गई, तारीख पे हो गया कोनी। कागज उस चीज के हैं। ये तेरी जमीन जायदाद के उसके कागज। घर तै मैं काढ दी, यो उस चीज में उलझा रहा है, पीछे तो एकली कोर्ट में हांडी गई। धोखे तै साइन करा लिया भाई यार, फिर केस बताओ डाल दिया, जीत गई, न्यू सारे कागज, तेरी जमीन मेरी है। न्यू धोखे तै जीते हैं तो इस दुनिया में इसने कोई किसी ने रहने कोन दे, हैं? हाँ। इनका चाहिए कोई जरूरत कोन बुआ आड़ै, ठीक सै? अरे न्यू म्हारा भाई की जमीन है ना, धोखे तै हड़पण कोन दे ना। ले, गाम राम जीवा ही बे, तन्ने के सोची? यो भोला है। धोखे तै साइन कराओगी, धोखे तै केस जीतेगी तो जमीन जायदाद घर तेरा हो जाएगा? बिल्कुल भी नहीं बुआ। इस गाम राम की पंचायत जिंदी बे, और पंचायत जो फैसला करेगी ना, वो फैसला होगा, और तन्ने उड़े तै नहीं जाण देंगे। पंचायत का मैं लेके जाऊंगा, और उड़े जो फैसला होगा, वो मानना पड़ेगा। कर लियो माणस कट्ठे। जो ये तन्ने धोखाधड़ी करी, इस धोखाधड़ी केस में ऐसी सजा मिलेगी बुआ तन्ने। पंचायत के करेगा इसमें? तड़कै हमने जहर भी दे देगी ना या। हाँ। ठीक है, माणस कट्ठे कर लियो। कड़े का बुआ? देख, ये राम। है पंचायत। ये तो इसने जमीन चाहिए थी, पैर तले के आ गया। या। मेरे तो कुछ समझ में ना आण लाग रहा, मेरी के भाई, तेरे तो समझ में आवे। वो तो ठीक सै, कोई दिक्कत कोनी। भाभी भी टाइम पै आगी और टाइम पे मैं आ गया। ना तो इबने तो घर का सब कह पे कब्जा तेरी बुआ करी पे और। मैं तो न्यू सोची देवर, ना फोन गया आड़े तै ना कुछ और, मखा गाम राम भी के बात सै, कोई फोन नहीं करवा रहा, के बात हो रही? तेरी भी सै। न्यू बुआ ने थोड़ी सिखाई के, तू ना इस तै एक बात भी पूछे बिना, बिना क्लियर करे बिना तू चाल पड़ी घर छोड़ के। मैं तो डरा दी थी, न्यू बोली, जै जिकरा करेगी ना, तो उसने असलियत बेरा पाट जाएगी, फिर आड़े मार देगा, जाण भी ना देगा। बात बता भाभी, जै यो माणसां ने मारदा हुंदा, इतने बड़े बड़े काम करदा हुंदा, तो गाम राम आड़े रहण देगे? इब तो पहला कदे आ घर तै काढ दे, गाम छुटवा दे इसका। बस आड़े गलती होगी देवर मेरे पे। अरे भाई, कोई बात कोनी संजय, ठीक सै, अपना जो भी आगे काम करना भाई, मिलजुल के रहा करो और एक दूसरे तै सारी बातां क्लियर करया करो। न्यू छोटी बात पर तू भी नाराज हो गया, छोटी बात पर वा भी नाराज हो गई, न्यू थोड़ी घर बसा करे। देवर, माँ बाबू के जाए पाछे पहली बार अपना